को काम कुछ नहीं करते हैं। नाजरीन, कश्मीर न्यूज़ में अब वक्त हो गया है हमारी खसूसी पेशकश डुग्गर खबरां का। तो आइए आप देखिए जम्मू की खास खबरें। दिसंबर दा म्हीना चढ़दे गै ठंड दा एहसास होना शुरू होई जंदा ऐ, पर हर बंदा उस बेल्लै ठरी-ठरी जंदा ऐ जिसलै तेज मींह् ते बर्फ पेई जंदी ऐ। जी हां, अस गल्ल करा करने आं पुंछ जिले दी, जित्थै भारी बर्फबारी होने कारण लोक ते ठुरा दे गै हैन, पर मती परेशानी ते उस बेल्लै उ'नेंगी आई जिस बेल्लै केईं क्षेत्रें कन्नै लगदियां आपसी शिड़कें दा संपर्क बी टुट्टी गेआ। राजौरी बुद्धल इच दो ध्याड़ें थमां लगातार मूसलाधार मींह् पौने दे मगरा बर्फबारी बी होना शुरू होई गेदी ऐ, जेह्दी बजह कारण राजौरी बुद्धल दा रोड ते बंद होआ गै होआ ते कन्नै गै इलाके च बिजली बी 48 घैंटे दी बंद होई गेदी ऐ। लोकल लोकें दा आखना ऐ कि जिसलै बी मींह् पौंदा ऐ ते सारें कोला पैह्ले थाना मंडी तों लेइयै सारे राजौरी दी बिजली ठप्प होई जंदी ऐ। जिला विकास आयुक्त ते एसएसपी पुंछ ने बालाकोट क्षेत्र दे भारत पाक नियंत्रण रेखा दा दौरा करी लोकें दी मुश्कलां सुनियां। लोकें दी शिकायत ही कि उंदे ग्रां दे सारे लोकें गी अजें तक बंकर दी सुविधा नेईं थ्होई, जेह्दे बाद जिला विकास आयुक्त राहुल यादव होरें तहसील प्रशासन दे अधिकारियें गी जल्दी बंकरें दा निर्माण करने दा आदेश दिंदे होई आखेआ कि अजें तक इस इलाके च 406 बंकर त्यार होई गेदे न, पर लोकें दी बधा करदी मंग गी दिक्खियै निजी बंकर बनाने दा प्रपोजल पास होने दे बाद बाकी बंकर भी बनाई दित्ते जांग। हमारे बालाकोट पे जो हमारा बॉर्डर एरिया है, उसके जो इश्यूज थे बंकर के रिलेटेड, इसके अलावा जो वहाँ पर और डेवलपमेंट इशू थे, इसके अलावा बैक टू the village में भी वहाँ पर हमारे काफ़ी नए काम स्टार्ट हो रहे हैं। बालाकोट में एक फ्रूट मंडी हम जो है जल्दी स्टार्ट करने वाले हैं, उसके लिए सैंक्शन हो चुका है और आज उसकी भी ज़मीन जो हमने वहाँ पे लैंड आइडेंटिफाई की है, उसको भी मैंने देखा और मैं उम्मीद करता हूँ कि आने वाले दिनों में हमारा जो बॉर्डर का इलाका है, वहाँ पे और भी ज़्यादा बेहतरी आएगी। और इसके अलावा जो लोगों की और मुश्किलात थी, जो बॉर्डर एरिया में रहने वाले हैं, क्योंकि वो आए दिन हमारे बॉर्डर इलाके के लोग फायरिंग से दो चार होते हैं, तो उसके रिगार्डिंग भी उनकी जो है प्रॉब्लम जो थी, उनको सुना गया और उसका जो बेहतर इजाला। उधमपुर च अज्ज इक प्रैस वार्ता करदे होई जेकेएनपीपी दे अध्यक्ष बलवंत सिंह मनकोटिया होरें आखेआ कि जम्मू कश्मीर च अगर लोकें दियां सरकारी नौकरियां बचानियां न ते अधिवास कानून बनाना चाहिदा। 5 अगस्त 2019 गी पार्लियामेंट ने रीऑर्गेनाइजेशन एक्ट पास कीता और जेह्दे च 370 गी हटाया, 35 ए गी हटाया और कन्नै गै जम्मू कश्मीर गी यूटी दा स्टेटस दित्ता। तो जम्मू दे लोकें खासकर 370 और 35 ए हटने पर खुशी भी मनाई, लेकिन यूटी जेह्ड़ा दा दर्जा मिलने पर लोकें गी आक्रोश भी हा। लेकिन सरकार ने आखेआ कि जल्दी गै डोमिसाइल सर्टिफिकेट दित्ता जाग, मूल निवासी प्रमाण पत्र जारी कीता जाग, जेह्दे कन्नै लोकल लोकें दियां जमीनां ते उंदियां नौकरियां ब्हाल रौह्ङन, प्रोटैक्ट रौह्ङन। लेकिन परसों पार्लियामेंट दे अंदर मिनिस्टर ऑफ स्टेट जेह्ड़े होम कृष्णा रेड्डी, ओह् स्टेटमेंट दिंदे इक एमपी दे सवाल दे जवाब च कि साढ़ा कोई बी इरादा निं ऐ कि जम्मू कश्मीर दे लोकें गी मूल निवासी प्रमाण पत्र देने दा, यानी कि डोमिसाइल सर्टिफिकेट देने दा कोई प्रावधान निं ऐ, साढ़े कोल कोई विचार निं ऐ। तो एह् इक सरासर जम्मू कश्मीर दे और खासकर जम्मू खित्ते दे लोकें कन्नै नाइंसाफी ऐ। तो केंद्र सरकार गी अस अपील करना चाह्न्ने आं कि फौरी तौर पर जेह्ड़ा डोमिसाइल सर्टिफिकेट जेह्ड़ा देने दा जेह्ड़ा फैसला कीता जा, ताकि लोक अपनी प्रॉपर्टी, जमीनां ते नौकरियें गी प्रोटैक्ट रक्खी सकन। अखनूर सैक्टर दे ग्रां डोरी डगेरी च बाबा महिमल जी हुंदे देवस्थान उप्पर हर साल अज्जै दे ध्याड़े लक्खें दी संख्या च श्रद्धालु दूरा दूरा थमां आइयै मत्था टेकियै अपने मनै दी मुराद मंगदे न ते कन्नै गै लंगर प्रसाद दा सोआद बी चखदे न। बाबा श्री महिमल कमेटी दे प्रधान हुंदा आखना हा कि इस स्थान उप्पर 24 घैंटे लगातार पूजा अर्चना करने दी प्रथा बी ऐ। जेह्ड़ी सच्ची निश्ठा कन्नै इत्थै कार्य करदे न, सच्ची निश्ठा कन्नै जेह्ड़ी इत्थै पूजा पाठ करदे न, उंदियां जेह्ड़ियां मनोकामना न, ओह् पूरियां होंदियां न। बाकी डिपार्टमेंट दे तरफा दा इत्थै हर किस्म दा कोई परेशानी निं ऐ। ते जेह्ड़ा 6-6 म्हीना मेला होंदा ऐ जून म्हीनै, और एह् जेह्ड़ा ऐ, एह् 12 दिसंबर म्हीनै बड़ा शांतिपूर्वक मेला ऐ और सच्ची निश्ठा कन्नै जेह्ड़ा इत्थै औंदा ऐ, ओह् पूरियां पांदा और बाबा जी सारें दी पूरियां।